जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। हाय कर दे बेटा सबको, हाय, हेलो गाइस। तो कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज हमन ह ब्लॉग के शुरुआत करत हन अभी संगवारी हो, शाम कन 6 बजत हेवय। एती मोर बेटा मस्ती करत हे, मैं एती कन बैठ के ब्लॉगिंग करत हव, है ना बेटा? कहाँ जा रहा है? देख मोर बाबू मस्ती, अतका मस्ती देखथे ना, मैं का बताऊँ, बहुत ज्यादा परेशान करथे लड़का। का हुआ? कहाँ जाएगा? त संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग म, का का करथव आज दिखाहूँ आप मन ला। अउ आप मन का का करत हव, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अउ का चीज, कुछ नहीं, चलो बने रहा मोर ब्लॉग म ही। अभी जाथव मेहा बर्तन वर्तन साफ कर लेथव, फिर आप मन से बात करूँ। अभी मैं बर्तन वर्तन साफ नहीं करे संगवारी हो। पिछला ब्लॉग म बता रहे हो ना कि मैं बहुत शाम को बर्तन मांजथव करके, काहे को पास बहुत ज्यादा धूप आथे ना, ये लिए। अभी अपन बाबू ल खेलावत ह, कोई नहीं है त, है ना? हवा गति के छेद। कैसे दक्ष बेटू? दक्ष, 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 दक्ष। त दक्ष आज केक काटेंगे बेटा। अरे देखा था मोर बेटा खुद बिदाई ला। सीधा दक्ष। हेलो गाइस बोलो सबको, बाय करो। हाँ, हाय, हाय गाइस, क्या कर रहे हो? हाँ माँ, ले तो बोल दे, क्या कर रहे हो? जय जोहार संगवारी हो, ले ना बोलना बेटा, जय जोहार संगवारी हो। पुच्ची दे दे मम्मा को, ले पुच्ची दे दे मम्मा को, ले मम्मा बोल दे तो सब लोग जानते ना, देख नहीं इधर जानते नहीं है बेटा, क्या मम्मा बोलते हो? मम्मा बोलते हो, इधर देखो मम्मा को, मम्मा पुच्ची दे दे मम्मा को प्लीज बेटू, इधर आ। एखर बस बदमाशी च रही संगवारी हो। देखत हस कामा चढ़त हे। पहुंच गया, पहुंच गया। अच्छा, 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 अच्छा। नहीं ना बेटा। नहीं, नहीं ना, ये लड़का इसनेच करथे संगवारी हो, मोर बिंदी एला पसंद नहीं आय का। ये पुच्ची दे मम्मा को, फिर ऊपर आपको चढ़ा देगी। लो, पुच्ची दे दो एक बार प्लीज। पुच्ची बेटू, गिव मी वन पुच्ची प्लीज। निकाल दे। एला अच्छा नहीं लगे संगवारी हो, मैं का बता, कहाँ किया बेटा, कहाँ किया बता तो, कहाँ किया पहले बता दे, कहाँ किया पहले बता। नहीं छूना नहीं है फोन, फोन नहीं छूना है दक्ष। कहाँ किया मम्मा का बिंदी, बता ना। ए जी, इसको लेके चलो, बहुत बदमाशी करता है। बाय, चलो बाय करो तो मम्मा को। बारी मोरे है, कहाँ गए जी? अरे यार, ये लड़का ना पूरा मोर बिंदी ला कर देथे संगवारी हो। कत्ते कत्ते ढूंढाओ, कुछ नहीं बचाता है लड़का। कहाँ किया बेटा? बेटा, ए बेटा, जाना उधर, पापा तो बुला रहे हैं बेटा। अरे जी, ये क्या खा रहा है लड़का? तो संगवारी हो, आज मोर पास एक डबल खुशखबरी, वो खुशखबरी ए हरे कि आज हो गए मोर 18K subscriber. अउ ए मोर बाबू के आज जन्मदिन है संगवारी हो। आज के दिन हे, मतलब आज के तारीख में हो रहिस, मतलब आज है ला 11वां महीना कंप्लीट हो गया, आज से एला 12वां महीना लग जाही। अउ नेक्स्ट मंथ मोर बाबू के बर्थडे आने वाले है ना बेटा। सबको हाय करो दक्ष, दक्ष सबको हाय करो। अरे वाह, मोर बेटा बहुत समझदार हो गए संगवारी हो, बहुत जल्दी 1 साल के हो जाही, है ना बेटा? कैसे लगता है आपको बड़े होते? ले मम्मा को पुच्ची दे दे थोड़ा सा, ले पुच्ची दे दे मम्मा को। हाँ, हाय बोल दे, जय जोहार संगवारी हो। सबको thank you बोल दो बेटा, thank you so much. मेरी मम्मा का 18K subscriber पूरा करने के लिए आप सभी फैमिली को thank you so much. ठीक संगवारी हो, तो ये जो भी मतलब यहाँ तक मैं आप मन के ही प्यार और सपोर्ट से पहुँच पाए हवं। ये बात करन नहीं था। तो thank you, thank you so much संगवारी हो, ऐसे ही सपोर्ट अउ करत रहा आगे। जल्दी से मोर 100K subscriber पूरा कर दे, मैं देखा था एखर नौटंकी ला। तो ठीक है संगवारी हो, thank you, thank you so much. मोर ना 18K subscriber हो गए, मैं बहुत खुश हूँ। आज मोर बाबू के बर्थडे भी है। तो चला संगवारी हो, मोर पति लाए हे केक, तो ओला काट लेथन अउ देखथन कैसना केक हवय है। तो चलो मोर ब्लॉग में बने रहा। अभी हमर घर की बनत हे, थोड़ा सा इग्नोर करा संगवारी हो, कि मोर पति ला डारे हवय केक। अउ पहले खोल के देख लेथन कैसना केक हे तेन ला। ले तो थोड़ा सा दिखा तो दे। हेलो। ए दे फ्रिज खुलिस हवय अउ एकर तांडव। तो संगवारी हो, एती मोर केक, मोर बाबू के नाम लिखा है, एती लिखा है, मैं बहुत खुश हूँ संगवारी हो। चलो, चलो, चलो। ये हरे हमर बर्थडे केक अउ 18K subscriber के केक। ए दे बर्थडे बॉय हे, खेलत हवय। हे बेटा। अरे सोवत रहिस हवय, फेर उठत हे, फेर सोई। आना बेटा, आना, आना जी। ये बर्थडे बॉय ह गुस्सा हो चुके हे। अब मैं अकेला केक काटा है, मोर ना 18K subscriber बने हैं। बर्थडे बॉय नो है, लड़का बहुत बदमाश है। ले जा। ले जा। तो संगवारी हो, एती ना मोर बाबू बहुत ज्यादा मतलब परेशान होवत रहिस हे। एला ना वो फायर मोमबत्ती रहिथे ना, ओखर से बहुत ज्यादा डर लगथे संगवारी हो। ए लिए रोवत रहिस हे, बहुत डरत रहिस हवय। तो थोड़ा एमा मैं वॉइस ओवर करत हव, अउ आप जम्मो संगवारी मन के तहे दिल से शुक्रिया संगवारी हो। ऐसे ही अउ सपोर्ट करते रहा संगवारी हो। मैं बहुत ज़्यादा खुश हवं कि मोर 18K subscriber पूरा हो गए। बहुत मुश्किल होथे संगवारी हो एक एक सब्सक्राइबर लाना, अउ मोर 18K subscriber हो गए संगवारी हो, ए लिए मैं बहुत ज़्यादा खुश हवं। तो हमन कुछ ऐसे एंजॉय करे हन संगवारी हो। मोर बाबू के बर्थडे भी रहिस हवय अउ 18K भी पूरा हो गिस हवय, तो हमन ह दोनों के केक एक साथ ही काटे हन संगवारी हो। तो कैसे ये ब्लॉग ह कमेंट करके जरूर बता। छोटे से ब्लॉग है संगवारी हो, बस हमन ह ऐसी छोटे से खुशी मना लेथन, छोटे से हमर फैमिली हवय, बहुत अच्छा लगथे। तो ठीक है संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बता संगवारी हो। जेन मोर चैनल में नया आए हो तेन मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लू, ताकि अउ अच्छा अच्छा वीडियो मैं आप मन के लिए लाहूँ। अउ वैसे ही सब्सक्राइब अउ करते रहा संगवारी हो मोर चैनल ला। अउ जल्दी से मोर भी 100 के सब्सक्राइबर पूरा कर लेवा। ठीक है संगवारी हो, thank you, thank you, thank you so much संगवारी हो। मैं बहुत ज़्यादा ही खुश हवं, काहे कि बहुत मेहनत करे के बाद ये खुशी मिलथे संगवारी हो। तो मोला बहुत अच्छा लगिस हवय, मैं खुद अपन से ही यहाँ तक पहुँचे हवं, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तो आप जम्मो संगवारी मन के फिर से thank you, thank you, thank you so much संगवारी हो, thank you. Last video के लास्ट है संगवारी हो एहा। अब कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। बस छोटे से ही ब्लॉग बना पाए हंव मैं हा, ज़्यादा नहीं बना पाए हंव। तो ठीक है, thank you.